आजादी के 75 साल पूरा होए म 2 अगस्त के भाजपा ह धमतरी म निकाले रहिस तिरंगा यात्रा। तिरंगा के अपमान म कांग्रेसी मन भाजपा जिला अध्यक्ष के खिलाफ कोतवाली म शिकायत कराइस दर्ज। कांग्रेस के आरोप हे के भाजपा के जिला अध्यक्ष तिरंगा ल लेके चलत रहिस उल्टा। ग्रामीण मन के याचिका म गुरुवार रात 11 बजे खुलिस हाईकोर्ट। कोर्ट ह महासमुंद जिला के बागबाहरा म जंगल म कई साल ले रहत ग्रामीण के फरियाद म घर ले बेदखल करे म लगाइस रोक। अतिक्रमण के मामला म कार्रवाई बर 10 अगस्त तक हाईकोर्ट लगाइस रोक। ईडी के टीम प्रदेश के नामचीन सराफा अउ कपड़ा कारोबारी के संग चार्टर्ड अकाउंटेंट के खिलाफ करत हे कार्रवाई। रायपुर के अलावा राजनांदगांव, दुर्ग स्थित सराफा कारोबारी के ठिकाना म ईडी मारिस छापा। बिलासपुर संभाग म कम बरसा के चलत अकाल के हालात, सिंचाई बर बनाए गए बांध म पूरा नइ भर पाए हे पानी। खूंटाघाट बांध अउ घोंघा जलाशय म पानी हे कम। पाछू साल बांध हो गए रहिस लबालब। बारिश नइ होए ले कई गांव के लोगन बर सिंचाई के संकट। बालोद जिला के घुमका गांव के लोगन खुद होके शराबबंदी करे के लिहिन फैसला। अब यदि कोनो शराब बेचत, खरीदत, पियत हुए पकड़े जाही, त ओकर बर 45,000 रुपया के रखे गए हे जुर्माना। गांव म गाली देहे म 20,000 के घलोक जुर्माना अउ डिस्पोजल बेचे म भी लगाए गए हे प्रतिबंध। छत्तीसगढ़ भाजपा के अध्यक्ष विष्णुदेव साय अउ क्षेत्रीय संगठन मंत्री अजय जामवाल के शुक्रवार के बिहनिया अचानक दिल्ली दौरा से राजनीतिक गलियारा म तरह-तरह के चर्चा। केदार कश्यप या फेर सांसद अरुण साव ला भाजपा अध्यक्ष के कमान मिले के चर्चा जोरों से। पाछू 2 महीना से वेतन नइ मिले म आक्रोशित नगर पालिका महासमुंद के नियमित व प्लेसमेंट कर्मचारी मन करिन सीएमओ निवास के घेराव। हड़ताल सेती नगर के साफ सफाई व्यवस्था होइस ठप। कोरबा के रजगामार चौकी क्षेत्र कोरकोमा गांव म नाबालिग प्रेमी के फांसी लगाए के बाद नाबालिग प्रेमिका ह भी पी लिहिस कीटनाशक। लड़की प्रेमी के मौत के बाद ले रहिस सदमा म, अभी भी लड़की के हालत बने हे गंभीर। अउ बाढ़त महंगाई, जीएसटी अउ रोजगार के मुद्दा ल लेके कांग्रेसी मन राजधानी म धरना प्रदर्शन कर राजभवन के करिन घेराव। धरना म सीएम बघेल अउ पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम सहित कई नेता रहिन शामिल। बेमेतरा के साजा विधानसभा के ग्राम रानो के शासकीय हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी स्कूल म शिक्षक के कमी ल लेके छात्र मन सड़क म उतर के करिस नाराबाजी। स्कूल म तालाबंदी कर छात्र मन बरसत पानी म करिस प्रदर्शन अउ सरकार ले शिक्षक के कमी ल दूर करे के करिस मांग। जांजगीर चांपा के डभरा के उचपिंडा म आरकेएम पावर प्लांट के अंदर कर्मचारी के 50 फीट के ऊंचाई म मिलिस शव। 3 अगस्त ले रहिस लापता। परिजन मन गेट के बाहिर दिहिन धरना। बॉयलर डिपार्टमेंट म मालखरौदा क्षेत्र के रहइया गजेंद्र मनहर हेल्पर के रूप म करत रहिस काम। मुख्य सचिव अमिताभ जैन के अध्यक्षता म मंत्रालय महानदी भवन म सड़क सुरक्षा के संबंध म उच्च स्तरीय बैठक होइस आयोजित। बैठक म सड़क दुर्घटना के रोकथाम सहित यातायात ल बेहतर बनाए के प्रयास बर दिए गइस बल। लोगन म यातायात नियम के प्रति जागरूकता लाए अउ कड़ाई से पालन सुनिश्चित करे के भी दिए गइस निर्देश। महासमुंद के महिला स्व सहायता समूह के द्वारा हस्त निर्मित राखी, बांस, धान, रखिया बीज, मोती, रुद्राक्ष अउ ऊनी सूती धागा ले मनमोहक आकर्षक तरीका ले बनाए जावत हे राखी। बनाए गए राखी शहरी ग्रामीण बाजार के संग जिला मुख्यालय महासमुंद म स्थित सी मार्ट म भी होवत हे बिक्री। बलौदाबाजार म घर म घुस के एक परिवार ऊपर प्राणघातक हमला करइया आरोपी मन के गिरफ्तारी के मांग ल लेके ग्राम बिटकुली के सैकड़ों ग्रामीण पहुंचिस एसपी ऑफिस। कार्यालय के आघू ग्रामीण मन नाराबाजी करिस अउ पुलिस के कार्यशैली म सवाल खड़ा करत करिस हंगामा। एसपी दीपक झा ग्रामीण के बीच पहुंचिस अउ बचे आरोपी मन के गिरफ्तारी के कहिस बात, तब जाके ग्रामीण के गुस्सा होइस शांत। आक्रोशित भूविस्थापित मन के एनटीपीसी प्रबंधन के खिलाफ फूटिस गुस्सा, फेर करही एनटीपीसी के खिलाफ उग्र आंदोलन। प्रबंधन के खिलाफ भर्ती प्रक्रिया म विलंब अउ वरीयता सूची वाला मन ल गुमराह करे के लगाइस आरोप। कलेक्टर, एनटीपीसी प्रबंधन, एसडीएम सहित सब्बो अधिकारी मन ल सौंपिस ज्ञापन। मांग पूरा नइ होय म राखर डैम अउ हरदाडीह पंप हाउस म चलत निर्माण कार्य ल बंद करा के करही धरना प्रदर्शन। एनटीपीसी के ढुलमुल रवैया ले भूविस्थापित मन हावय परेशान। लगातार पत्र व्यवहार के बावजूद प्रक्रिया हे जस के तस। तेज रफ्तार हाइवा बाइक ल मारिस ठोकर, दू लोगन के मौका म ही होइस मौत, एक हे घायल। एके गाड़ी म सवार रहिन तीनों युवक। रायपुर बलौदाबाजार मार्ग म बंगोली करा होइस हादसा। निलजा गांव के बताए जावत हे तीनों लोगन, खरोरा पुलिस जांच म जुटिस। वैदिक पब्लिक स्कूल हिंदी अउ अंग्रेजी माध्यम स्कूल म लइका मन ल करे गइस निःशुल्क पुस्तक वितरण। नवा पुस्तक मिलत खिल उठिस स्कूली छात्र मन के चेहरा। जीवन म सफलता हासिल करे बर शिक्षा ल बताए गइस महत्वपूर्ण। शासन के हर योजना के लाभ उठात हुए लक्ष्य साध के पढ़ाई म फोकस करे जाए बर लइका मन ल करे गइस आह्वान। मौका म उप संचालक मीना पांडे, सीओ अभिनव शुक्ला सहित स्कूली स्टाफ मन रहिस मौजूद। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।